महेंद्र ओझा बाबा गोड़ लगने हैं बाबा के बहुत बहुत आशीर्वाद देनी हार्दिक अभिनंदन करते जा जय जय बाप हो बाप 500 नंबरी के गर्दा हो गई करे जा जुड़ा गई बाकी धन हम प्रधुमन बाबा 8 महीना लॉकडाउन रहलो केहू दुटकिया ना देखाओ तो लगे निर्गुण गाँव मत बांधियो दो जन दशा हमनी के भरल हम दूसरा के तो नहीं जानो ब्यास लोग के जान जाए कि कुकुर के दशा कैसे अब हमनी के सुंदर भैया के नहीं है कि तो खेती रही है कौन बात नहीं जननी हमनी के दशा जन हो गई रहलो हे भगवान जगह कुकुर ना तकल से द्वार पर भाई दूसरा द्वार पर अगरबत्ती लेके हमनी के खोजत रहनी हजार कि हे भगवान केहू जन्मदिन में नहीं खे बोलाओ केहू जन्मदिन में नहीं खे बोलाओ तो हमने के बालू पर बैठ के परवाहियों गावे के तैयार समाजी लोग के दशा वही खिचड़ी खाई हत्ते हत्ते रसगुल्ला सुअर के हाले लोग भइल लोटा लोटा रोत रहे के माई पनीर खाए घी वही पूरी खाए कहले के बबुआ आज भर खा लो कल से कोहड़ा लौका भी खत्म होके वाला टेम्पू भी बंद बा टेम्पू दशा तो भइल नचनिया लोग बबुआ 8 महीना लॉकडाउन ल तो सोचनी जा हमनी के कि नचनिया के भेज देवे के बंगाल बाकी धन हवा मोदी जी धन हवा ट्रेनों बंद कर देले जन्नी त नचनियन के दुइए गो कला बा कौन कौन एगो पहिलका कला रात भर नचबू पैसा मिली खइबू तो बने रहल एगो औरी कला बा कौन त सोशल डिस्टेंस में वो बने रहल 2 गज दूरी मास्क जरूरी आई कैसन कोरोना बीमारी बा पढ़ल लिखल ई सब है सूत जता घरे नु तो अब नाइट कर्फ्यू में घूमे निकलत अभी घूमत है जब सब है जाग जाता तो एक रंग ही लगता सूत रहता आई खाली हमने पब्लिक खाती नेता लोग खाती ना तेजस्वी के रैली बिहार में होता लो नीतीश के ये लोग बेर कोरोना अपना बहनौरा चल गए तिलवा लेके हमने के बेर कोरोना बा का भाई तो मास्क लगाइए काहे मास्क लगाई काहे तो मुंह में छेद बा नाक में छेद बा कोरोना ढुक जाई रवा सब विचार करी जब ओकरा ढुके के मन को दी तो इहे 3 गो छेद बा और छेदो नहीं देखले आँखी में छेद बा कान में छेद बा रुआ रुआ में छेद बा कितना देर मास्क लगइबो सबे रहू सब मास्क हटइबो नु छेदो में छेद बा हद हो जाता भाई एगो हम पुरन की ठाट में ना कहत कि मैया अंजनी के पूत बाबा रहुआ है घरी बड़ी मकचू सही करता साउंड वाला बाबा बाबा नहीं आई बाबा जल्दी आई चैनल वाला बाबा मकू बाबा पूरी हमारा चेला वाले मंटन बाबा रसम के क्षेत्र के गायक बहुत सुंदर गाता रहे आवाज एकदम विष्णु ओझानी और बहुत निमान भगवान बनौले रहे ए मैया वैसे तो चेला और 2 जना इस क्षेत्र के बैठल बलो और 2 जना के संग ही माला पहना दी आ चल ये लोग साथ ही रहता लोग तो काम सुरेंद्र भैया के गांव का 19 सिंह बड़े अच्छा हमारा कृष्णा यादव पैसा रहे तो लोग पैसा सबेरे तो हम कृष्णा यादव जी बाड़े स्टार गायक हमें ही मेहनी या मोटकी दोनों गावता रही बतर की कि मैया